रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। अजहिया सबसे सुनर बाबा हमला भरवा पैबो कबरवा लेके अइबो। अजहिया सबसे सुनर बाबा हमला भरवा पैबो कबरवा लेके अइबो। आ संगे संगे ओकरा हमहू देवा भरवा लइबो कबरवा लेके अइबो। आ संगे संगे ओकरा हमहू देवा भरवा लइबो कबरवा लेके अइबो कबरवा लेके अइबो। कबरवा लेके अइबो। नाम लेके चढ़ जाई बसुइया पहाड़। आ तोरे कृपा से चला है बाबा दुनिया समाचार दुनिया समाचार। नाम लेके चढ़ जाई बसुइया पहाड़। आ तोरे कृपा से चला है बाबा दुनिया समाचार। आ जलवा सुल्तानगंज से हमहू जरूर उठैबो कबरवा लेके अइबो। आ संगे संगे ओकरा हमहू देवा घरवा लइबो कबरवा लेके अइबो कबरवा लेके अइबो। किसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। जान गेला बतिया बाबा कइला विचार। आ जलावा धारे लइबो बाबा तोहर दरबार तोहर दरबार। जान गेला बतिया बाबा कइला विचार। आ जलावा धारे लइबो बाबा तोहर दरबार। आ कुंदन निरंजन पर राखी आना जरवा बाबा कबरवा लेके अइबो। अजहिया सबसे सुनर बाबा हमला भरवा पैबो कबरवा लेके अइबो। किसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।